अरे बाप रे बाप, अब हमरा से काम हुआ नहीं खे, लेकिन कह तनी छोटकी लेनू कि छोटकी तनी कह दे काम, झाड़ू उड़ू मार दे, लेकिन वो एगो बिया की दाजा हिंसकी करतिया। अरे भगवान ओकरो के दियन तो हमरे नु करे के बा, मान तनी हमार हो जाई तो हमार पोसा जी तो करम ना ओकरा के। चलो धीरे धीरे बाहर दे तनी। अरे मेरी मई बैठियो नहीं खे जाइन जा। ए छोटको, अरे आई डरा, ओहो बहुत दुखाता। ए छोटको तनी बाहर दो ना, बाहर नहीं का है जी हमार दे ना, अभी बर्तन मंज के नुआ तनी बाहर दे, बाहर दो कहे के बाहर दही। अच्छा एगो बात बताओ, 6 महीना पर हो कहीं गया रह जाता साल भीतर ही हम कहे वाली नौकरानी का लगल बानी। भगवान एगो बेटा हमरा के दे देतन तो हम ना नु करवाई। ना लगन होई कहे के ना दीदी, लेकिन लगन ना होई बेटा खिलाएगा। 4 गो बेटी हो गली सनु, तोरा मुंह में शोभा नहीं खे देती, इसको शोभा नहीं खे दे, शोभा नहीं खे दे जी। रात को आंख कराए के ना तो रौरा अपन करी ठीक बट ना तो अपन माई बहन के बोला ली, हमरा से ना काम धंधा होई। हमर माई के तू तो देखत इसनु हमर माई बूढ़ हो गई बिया। जन माई मरौरा सुख भोज गम रौरा आ करी हम ये दिन रह गल बटुए। फिर तोरो के भगवान तो दिहन तो हम ही नु करब। हमरा के दिहन दीदी जी त अपन नहीं है अपन माई बहन के बोला ले, रौरा असरा हमर नहीं खे ठीक बनू त हमरा ले उम्मीद मत रखी कौनो कि हमरा लगा क के दे में जे ठीक क के दे ठीक बनू। जन्मावे के शौक बा करे के नहीं है, अपन बाप भाई बहन के बोलाए के शौक नहीं खे। अच्छा एगो बात बता, हम 10 साल से आइनी ते घर में सबके संभाल बानी, सब कोई के करत आइल बानी, लेकिन हम एगो अपन बेटा के ताकतन के एगो भगवान हमरे के बेटा दे देतन तो हमार जिंदगी सवर जाए। तराउर जिंदगी हो तराउर समरी तराउरा सोची रौरा करियो में हमार का बाटे जी। हां झड़ुया ले जाई। अरे हम तो लेके जाते बने ठुमका के पेट ले लेता नहीं, लेके जाते मैंने टूटना बहावत रहता नहीं। बताओ 4 गो लड़की को तक ले गो बेटा ना बना, बेटा को उम्मीद रख ले बड़े जी लाइन लगन क्रिकेट टीम खड़ा करिन वो लड़किन के। बाप रे बाप, घर में इची कियो हमारा मन नहीं करत की रही आता ना घर के ना ये थू हो गइल बाटे ना कि का बता लावे की हमारे घर में ना कंपनी खुलल बा, वो खाली पैदा हो खइला के बुझा तक मशीन माई। अरे तोरा के हम काम करने गौवा में तू मिलली ना। ए भैया तो हम काम वाला ना आदमी बनी, हम घर में बैठन तो ना काम चली। काहे खिसिया तड़ी माई? अब खिसिया के का तू वैसा बतिए बताव तारा कहता कि कहां रहतनी खिसियाल बड़ी। हम काहे खातिर खिसिया जाई ना ही नतिनी खिलावत तड़ुआ नाती नहीं खूब खिलावत, खिसियाल नहीं क्यों माई? तू बोल तनी देख ले संभार ओकरा के। माने के संभारत ताटे हम न करतनी का ओकरा के बोलत तड़ी डटड़ी आ वो बोलत तड़ी का है तोरा नहीं के बुझाता तना महंगाई के जमाना बाटे आ खाली लड़की बियात रहती है, खाली लड़की का है। हमार शौक ना कि नाती होकी त खेलैती सोहर गवैती, हमार ना एथु हवे। माने कि हमारा बस में बा माई कि हम लड़का पैदा करी, भगवान चाहिए तवन होई। हां ज्यादा भगवान चाहिए कि का त भगवान तो चाहता ना जाने का भगवान का बिगड़ रहे कि हमरे घर में मशीन ये फिट हो गइल बाटे। का माई अब तू का विचार अपना बात में रखत तड़ी ना, हमरा समझ में नहीं खिया। अरे हम कुछ करी करतनी ना, छोड़ले नहीं ना करतड़ू हम कहतड़ू जितना हम देखत ठीक ना। हम लेके चल जाओ, लेके चल जाई देख कर जर तोड़ जे तो लोग ना जा लिया के भैया लिया के जा। तहार परिवारों में हमर का एथु बाटे, आजकल तो बेटे पतोह के नाराज बे मन के करतड़ी हम मानतनी हम ठीक बा। चलो ठीक बा मानतनी तो चल ठीक बा, हम जातनी हॉर्लिक्स ले आवे। जा हॉर्लिक्स खियावा कॉम्प्लान खियावा, ओइसे हमके का मतलब चल ठीक बा। तार परिवार है भैया, माई खाती तो एक खोराक दवाई लिया खाती तो हम लोग के नहीं खे रहत पैसा रुपया। आ माई सच बात बोल देते, सही कहावत कहल बा कि सच बात में आँच लगबे करेला, सही बतिया बोल देता नहीं जर जा राजा तर जा का करे के बा हमारा बुझाता तवन कर जा। आँखी के सोझा भाई बात बर्दाश्त नहीं होता आदमी करते न बाटे। अब है भैया और लाइनवा एजकेन काहे काट देता वसन। गर्मी में तो खाना तो निकाल देले रे। बैठ बैठा है जे बैठा काने उन जाता रो। बोल का कहत रे? ठीक से बाड़े नु? माई ठीक बिया न भैया? हां सब कुछ ठीक। भौजी ओरे सब कोई ठीक बा। बबुआ बुचिया हो सब ठीक बा। कौन ये न भैया कि हमरो के लिया के चलो ना। भेजियन लोग
भेजियो ना तो तू कह कि ना ले आ जाए चाहे कोनो काम बटुए जना तो अनु की गोतनिया के फिर लइका होके के बटुए सब काम हमारे पर डील कर लेकिन ना छोटकी करे छोटकी तो ही बतावा भैया कि 4 गो लड़की हो गेल वैसन बेटा के ताकत आड़ी 4 गो लड़की वैसन फिर लड़की हुई त का करे हनु तो गाँव में चलबे। हाँ हम गाँव में चल हमरा के लिया चल माइले बात कर लो ए जो बतिया ला हमार मम्मी जी ले सास ले ठीक है बात कर लेते हैं हम। तू ही बताओ भैया कि लड़की वैसन एगो दूगो पर रह देती कि ना मान लेते कि हमार उहे बेटा बाबा सन आ एगो में बानी हम हमारे मर्दा के कमी ना कर दियन जा भैया लड़की बे आज मान लो कि 50,000 5 लाख लगता कल 10 लाख 12 लाख लगी कि ना 10 लाख के बिना कोनो शादी बियाह फरियाए वाला बा ना हो तो जितने पर लड़की तो उतने पैसा के घर होता थे ना ई कन्या कि ई नहीं के बुझाता कि सोचो तब कि ना बेटा के ताकत नहीं बेटा के ताकत नहीं जा का भइल बाबू अपन हाथ में नहीं के ना बुझी चलो कोनो बात नहीं के चलो पूछा तनी हम चल चल पूछा मम्मी जी लेके हम जाई ठीक बाटे नु ठीक बा दादा एकदम चाहत नहीं कैसे हुई जेल से हम निकल जाइए हमरे दम घुटत टटुए बताओ इनको लइका लइकी होई सुख भोगन माई कहियन हम इनकरा के क के देही देखो तने भैया कहतवन कि ना बुचियो कोने की आही माई बहुत पेटा दुखाता रे बुची कोने की पापा के बुला के लेके आओ कहियन के मम्मी बुलावती है का कहबू मम्मी पापा हाँ मम्मी के पेट दुखाता का कहबू मम्मी के पेट जोर के पापा जल्दी चलो जा बुला के ले आओ तो बेटा अही माई चलो नहीं खिजा जाए तो भगवान हे भगवान जैसे तू देले बड़ा वैसे हमारा देह उबार को दो तू एगो हमरा के खाली बेटा दे दा सब कोई के मुंह में करी खा पोता जा अही डा मम्मी जी ए छोटकी आइए बेटा मम्मी जी ए छोटकी आइए बेटा मम्मी जी ए छोटकी खींचला और बहुत दुखा दर्द होता आइए बेटा ए छोटकी तन देख रही है छोटकी मतलब बुढ़िया मम्मी जी का लंगटे क द मम्मी जी देखिए ना मत पेटा दुखा था मम्मी जी एक बार देखिए बर्दाश्त कर बुझा ना मम्मी जी हमरा तब बुझाता कि अभी पहला हो मम्मी जी सोचा तनी कि पेड़वा सुखाइल जाता है कि काट पीट के लाकन लावना लकड़ी लागी जाई पापा मम्मी के पेट दुखा का पेट दुखाता अरे अभी तो नहीं तो ठीक ठाक रही हो दवाई खाई समय में ना चल जल्दी चल माने हॉस्पिटल में लेके जाई बुझे तो हमें लोग पड़ता थे बैंकवा में हथी नहीं के ना हो खत मम्मी जी माने देखो तनी को नाटक देख ली तू कहले बाड़ी ए डांट लगल बाजी छोड़ देतावा का बोल बा अरे हैं अंजलि बेहोश भइलो यन अंजलि दांत लगले का बोल बा का नाटक में नहीं खेरो उठे के हॉस्पिटल में थोड़ा जाए घर ही ना हो जाई अरे बबुआ सांस नहीं के चलत रे ए कनिया अरे बोला ना हो हे बबुआ देख ना कनिया के सांस कुछ नहीं के चलत हे कनिया अंजलि का बोल बता रहा का हो गइल अंजलि ये दीदी जी उठा ना का भाई अयो ठीक का हो गए मैं देख ना का हो गया करा मैं ना सुन ना अब चेक के देखी बोला ना अंजलि हमार बच्चा कहत रही कि मम्मी हॉस्पिटल में ले चली लेकिन हम ना खड़ा कर दिया हे दीदी जी मैं कैसे हो गई दीदी जी हम क्या कहिए बाबूआ मांगे तो नहीं के पूछा का कहबी सब तोर गलती बा माई अब हमार गलती हो गई अरे देखो तो रहबे करी सेवा सत्कार करते रहो कहां करत रही तू तो ऊपर के मन से कहत रही माई अंजलि उठा ना अंजलि बच्चिया के अरे छोटा के दे तेरे दिन का तिली खो दीदी ले चलो कनिया के ले चलो या घर में सुतावा दुदु गो जीवा माराई गइलो रामा अब का करिया सरे